बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। वेलकम करती हूँ आपको अपने चैनल केव ऑफ फैशन में। इस चैनल पर आपको मिलती हैं फ़ैशन से रिलेटेड हर तरह की मालूमात, कपड़ों के नए नए डिज़ाइंस और न्यू ड्रेसेस के न्यू आइडियाज़। आज की इस वीडियो में मैं आपके साथ शेयर करूँगी सिंपल ड्रेसेस के बहुत ही खूबसूरत डिज़ाइंस। बहुत से ड्रेसेस इनमें प्रिंटेड सूटों के हैं और बहुत से ड्रेसेस इनमें एम्ब्रॉयडरी वाले भी हैं। सिर्फ अच्छा और महंगा लिबास ही सब कुछ नहीं होता, उसे अच्छे तरीके से सिलवाया जाए। और अगर अच्छे लिबास को, अच्छे सूट को आप बहुत अच्छे दर्जी से बहुत महंगे पैसे देकर सिलवा लेते हैं, लेकिन अगर आपको उसे वेयर ही करना नहीं आता तो आपकी सारी मेहनत ज़ाया चली जाती है। इसलिए लिबास को मज़ीद कीमती और ख़ूबसूरत बनाने के लिए उसे वेयर करने का स्टाइल भी आपका बहुत ही खूबसूरत होना चाहिए। आज की इस वीडियो में आपको मिलेंगे इसीलिए बहुत से न्यू आइडियाज़ कि किस तरह आप अपने ड्रेसेस को एक नई लुक दे सकते हैं और किस तरह से उन्हें वेयर करके अपनी शख्सियत को मज़ीद निखार सकते हैं। तो बनिए रहिए वीडियो में आखिर तक। तुम्हारा मुकद्दर तुम्हारी ज़िंदगी नहीं बनाता, तुम्हारा तवक्कल तुम्हारी ज़िंदगी बनाता है। अल्लाह पर तवक्कल, अल्लाह पर यकीन आपकी तमाम मुश्किलात का हल है। याद रखो तुम्हारे पास अब भी दुआ का इख्तियार है। अगर तुम परेशान हो, आजमाइशों में हो, तो याद रखो तुम्हारी कहानी ख़त्म नहीं हुई। तुम्हें अल्लाह दुआओं की तौफीक दे रहा है, तो यही तुम्हारी दुआओं की कबूलियत की सबसे बड़ी दलील है। तुम्हारा सब्र गवाह है कि तुम्हारे लिए कुन फयकून लिखा जा चुका है और तुम्हारे सब्र का सिला अब तुम्हें मिलकर रहेगा। दुनिया में कुछ भी नामुमकिन नहीं है, दुआओं से हर चीज़ मिल जाती है। जब भी कोई चीज़ उलझ गई हो, हर चीज़ अपनी जगह से बिखर गई हो, समेटने से ना भी सिमटे, तो उन चीज़ों को वही छोड़ देना और अपनी दुआओं में शिद्दत इख्तियार करना। जब तुम अपनी दुआओं में शिद्दत इख्तियार करोगे तो हर चीज़ अपने आप सिमटने लगेगी। लगातार बार बार पानी की बूंद अगर एक जगह पर गिरती रहे तो पत्थर में भी सुराख हो जाता है। इतनी ताकत है मुसलसल मांगी गई दुआओं में। तसलसल की ज़िंदगी में कुछ भी अच्छा करें तो उसे जारी रखें। आपकी दुआओं से बड़े बड़े पहाड़ भी पीछे हट जाएंगे। इसीलिए अपनी दुआएं तसलसल से मांगते रहें। ताख़ीर ज़रूर हो सकती है, मगर अजर गुमान से भी बढ़कर होगा। अगर अपनी दुआओं में तड़प पैदा करते हो तो अल्लाह हमारी तड़प देखकर हमें हमारी चाह से नवाज देता है। एक सिसकती हुई दुआ से तो इंसान की किस्मत बदल जाती है। इसलिए दुआ करना कभी मत छोड़ें और यकीन के साथ मांगा करें। क्या पता कौन सी दुआ तुम्हें तुम्हारी चाह से मिलवा दे। और अगर अपनी दुआओं को जल्द अज जल्द कबूल करवाना चाहते हो तो तहज्जुद पढ़ा करो। तहज्जुद तक पहुंचना बेवजह नहीं होता। अगर तुम्हें तहज्जुद की तौफीक मिल गई और तहज्जुद में दुआएं मांगने की भी तौफीक मिल गई तो समझो तुम्हारे लिए अल्लाह ने बहुत जल्द कबूलियत लिख दी है। और वो अल्लाह तो रूह की तहों से भी वाकिफ़ है। वो तुम्हारे सब्र को देखता है, तुम्हारी मुश्किलात को देखता है। तुम्हारी कोई भी बात उससे पोशीदा नहीं है। इसलिए सब्र करो, शुक्र करो, क्योंकि अल्लाह तुम्हें परख रहा है। अल्लाह तुम्हें कभी भी बिला वजह गम में मुब्तला नहीं करता और ना ही तुम्हें बेमकसद आजमाता है। अगर इतने लोगों में वो तुम्हें दुआ की तौफीक दे रहा है तो जान लो कि वो चाहता है कि तुम उसे मनाओ और वो तुमसे राज़ी हो जाए। जब आपको यूँ लगे कि अब आप थक चुके हैं और दुआ भी नहीं मांग सकते तो खाली हाथ फैला दिया करें और आपके फैले हुए हाथ इस बात की गवाही होंगे कि आप खालिक के कायनात के मोहताज हो। और खालिक के कायनात तो खामोशियों को भी सुनता है। उसे सब याद है तुम्हारा रातों को उठ उठ कर दुआएं करना, अपनी दुआओं की कबूलियत के लिए मौजज़े का इंतज़ार करना। तुम्हारी तड़प, तुम्हारी जुस्तजू वो कुछ नहीं भूला। वो अनकरीब तुम्हारे लिए मौजज़ा ख़ास करके तुम्हें तुम्हारी मनपसंद चीज़ से मिलेगा। दुआओं का मुसलसल तुम्हारे लबों की तस्बीह बन जाना अल्लाह की तरफ से तुम्हारे लिए कबूलियत का एक इशारा है। दुआएं मांगते रहो,
اسے اپنے بندوں کے اٹھے ہوئے ہاتھوں کی لاج رکھنا خوب آتا ہے۔ شدت سے دعا مانگتے ہو لیکن تمہیں لگتا ہے کہ قبول نہیں ہو رہی، تو یقین کرو وہ قبول ہو چکی ہے۔ تمہیں دعا مانگنے کی توفیق مل رہی ہے، یہ تمہاری دعا کے قبول ہونے کی سب سے بڑی نشانی ہے۔ بس اللہ تمہیں بہترین وقت پر دینا چاہتا ہے۔ یاد رکھو، اللہ نہ چاہے تو تم چاہ بھی نہیں سکتے۔ اللہ دل میں تڑپ اسی لیے پیدا کرتا ہے تاکہ تم دعا کے ذریعے اس چیز کو حاصل کر لو۔ شیطانی وسوسوں میں کبھی مت آئیں۔ یاد رکھیں، شیطان ہمارا کھلا دشمن ہے۔ وہ ہمارے دل میں وسوسے ڈالتا ہے، لیکن اللہ جب ہمیں انتظار کرواتا ہے تو شیطان دعا کے پوری نہ ہونے کا وسوسہ ہمارے دل میں ڈالتا ہے۔ لیکن ہمیں شیطان کو نہیں دیکھنا، ہمیں تو اپنے اللہ کو دیکھنا ہے۔ اللہ بھولتا نہیں ہے۔ جلد ہی وہ دن آئے گا جب تمہاری ساری دعاؤں کو حقیقت بنا کر اللہ تمہارے سامنے کھڑا کر دے گا، اور تم کہو گے کہ یا اللہ، میں تو انہیں بھول چکا تھا، لیکن پھر اللہ فرمائے گا کہ میں نہیں بھولا۔ صبر کرو۔ صبر میں شکوہ نہیں ہوتا، بس خاموشی ہوتی ہے۔ اس خاموشی کا شور صرف اللہ ہی سنتا ہے، اور فرماتا ہے یہ سختی بس کچھ ہی وقت کی بات ہے، صبر کر لو، میں صبر کرنے والوں کو ان کے گمان سے بڑھ کر عطا کرتا ہوں۔ دل مشکل میں ڈوبا ہو، سوچ فکروں میں الجھی ہو تو اللہ سے دعا کرنا، اور اتنا توکل ضرور کرنا کہ رب تمہاری تمام دعاؤں کو دھیان سے سنتا ہے اور جواب بھی دیتا ہے۔ وہ ضائع نہیں جانے دے گا ان دعاؤں کو جو خلوص دل سے مانگی گئی ہیں۔ یہ مت سوچو کہ تمہاری دعائیں سنی نہیں جا رہی یا کبھی قبول نہیں ہوں گی، بلکہ جان لو تمہاری دعائیں تو عرش پر جا چکی ہیں۔ اس کے تو بس ایک کن کی بات ہے، جب تمہارے حق میں بہتر ہوگا تو اس نے کن کہنا ہے اور فیکون کے موج سے ہو جانے ہیں۔ جو اللہ نے تمہارے لیے لکھ دیا ہے وہ امتحان کے لیے تم سے دور تو جا سکتا ہے، لیکن کسی اور کو کبھی نہیں مل سکتا، اور جسے دعا میں مانگا جائے اسے تمہارا نصیب بھی تم سے نہیں چھین سکتا۔ وہ ہر حال میں تم تک پہنچ کر رہے گا۔ اگر تم تھک گئے ہو تو بس تھوڑا سا انتظار اور کرو، اللہ تمہاری چاہت کو بہت جلد تمہیں دے دے گا۔ جس آزمائش کے لیے اللہ نے تمہیں چنا ہے اس کا انعام ابھی باقی ہے۔ دعا مانگتے رہو، سب ٹھیک ہو جائے گا، کیونکہ اللہ نے ارشاد فرمایا ہے کہ ہر مشکل کے ساتھ آسانی ہے۔ جب اللہ کی مرضی کے بغیر اس کائنات کا ایک پتا بھی نہیں ہل سکتا، تو پھر تمہارا اللہ سے بار بار رجوع کرنا، اس سے مانگنا بے وجہ کیسے ہو سکتا ہے؟ اگر وہ تمہارے ہاتھوں میں اتنی جان ڈال سکتا ہے کہ وہ دعا کے لیے اٹھ سکے، تو یاد رکھو اسے اٹھے ہوئے ہاتھوں کی لاج رکھنا خوب آتا ہے۔ اور جب توکل کرو تو یہ مت سوچو کہ جو مانگا ہے وہ ملے گا کیسے، بلکہ انتظار کرو کہ جو مانگا ہے وہ ہر حال میں ملے گا۔ کب اور کیسے، اس بات کا فیصلہ وسیلہ بنانے والے پر چھوڑ دو۔ امید کرتی ہوں آج کی اس ویڈیو کے ساتھ ساتھ آپ کو میری باتیں بھی بہت اچھی لگی ہوں گی۔ اگر میری ویڈیو اور میری باتیں آپ کو اچھی لگی ہیں تو ویڈیو کو لائک کر کے چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیے گا، تاکہ ہم ملتے رہیں بار بار نئے نئے ڈیزائنز اور اچھی اچھی باتوں کے ساتھ۔ امید کرتی ہوں کہ آپ کو میری کوئی بات بری نہیں لگی ہوگی۔ اپنی رائے کا اظہار کمنٹ باکس میں ضرور کیجیے گا، اور جانے سے پہلے ویڈیو کو لائک کر کے چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیے گا۔ تھینک یو۔ اللہ حافظ۔